मैं फादर अल्बर्ट खेस, राउरकेला धर्म प्रदेश के एक पुरोहित। एखन मैं ख्रिस्ट ज्योति शासन में पढ़ात हूँ और आज मैं रौरे मन के गांवकुर मिशन के इतिहास के बारे बताए खोजात हूँ। सब मन के जय जिसु। गांगपुर मिशन के इतिहास रौरे मन के मैं बताबूँ 1908 से 2018 के भीतरे के घटना मन के। यीशु समाज के बेल्जियन मिशनरी मन 1868 और 59 में कोलकाता से छोटनागपुर अंचल में आलाए। उमन अपन आवे के आगे लूथरन मन और अंग्लिकन मन वो अंचल में आए चुक रहे। बेल्जियन मिशनरी मन सिंहभूम के चाईबासा एरिया में हो आदिम मन के बीच में काम शुरू कर लाए। पाछे लोहरदगा, खूंटी और रांची में मिशन काम के आगे बढ़ा लाए। मिशनरी मन के बीच में मुखिया रहलाए फादर कॉन्स्टेंट लिवेंस। उकर अगुवाई में रांची, बारवे, बीरू अंचल में मिशन काम फैलते गलक। उकर काम के सफलता के देख के उके छोटनागपुर के प्रेरित दी अपोस्टल ऑफ छोटनागपुर कहल गलक। बीरू से गांगपुर राज्य में मिशनरी मन कदम रखलाए। 1908 में फादर लुइस कार्डोन के अगुवाई में केसरामाल में पहला मिशन स्टेशन खोलल गलक। उकर पाछे 1918 में नागरा के हमीरपुर में दूसरा बांग्ला खोलल गलक। 1922 में गायबीरा, 1926 में झुनमुर, 1929 में कुसुमडिगी में मिशन स्टेशन यानी पारिस खोलल गलक। गरीब आदिवासी मन के बीच में प्राइमरी स्कूल खोल के उमन के शिक्षा दिलाए मिशनरी मन। आदिवासी मन के मान मर्यादा के रक्षा कर लाए। अंधविश्वास, भूत के डर, माती पूजा इत्यादि के दूर कर लाए। फिर बाइबल वचन, कलीसिया के धर्म शिक्षा आदि के बारे शिक्षा दिलाए। 1945 के पाछे जेसुइट मिशनरी मन के दुई विषय लेके आगे बढ़े लगिन मुश्किल होलक। मिशनरी मन के कमी और रुपया के अभाव। उमन एक मिशनरी संस्था के मिशन क्षेत्र के देवे स्थिर कर लाए। वाटिकन संगे गुट बात हुआल पाछे इंदौर एमपी में एसबीडी फादर मन संगे राजीनामा होलक। 7 एसबीडी फादर मन जुलाई महीना में फादर स्तानिस्लास वर्ल्ड के अगुवाई में गांगपुर के गायबीरा में आलाए। ई मिशन के सेखन संबलपुर मिशन नाम दियाल गलक और ई मिशन आगे बढ़ के 1951 ईस्वी में संबलपुर धर्म प्रदेश कहल गलक। संबलपुर धर्म प्रदेश सेखन सुंदरगढ़, संबलपुर, बोलांगीर और ढेंकानाल के लेई के गठन करल गलक, यानी धर्म प्रदेश बनाल गलक। Bishop Herman Westerman SBD Sambalpur के पहला बिशप स्वामी बनलाए और कलुंगा में रहे शुरू कर लाए। जेखन राउरकेला शहर बन गलक यानी 1964 में बिशप स्वामी अपन रहे के भवन के यानी बिशप हाउस के 1964 में हमीरपुर में लान लाए। बिशप स्वामी केर अवसर होलक चाहे रिटायर होलाय 1974 ईस्वी में। उकर पछे बिशप राफेल चिनत बिशप के काम के संभालाय। 1979 साल नवंबर महीना में बिशप अल्फोंस बिलुंग राउरकेला धर्म प्रदेश के पहला बिशप चुनाल गेलाय और सुंदरगढ़ जिला के संबलपुर धर्म प्रदेश से अलगा कर के राउरकेला धर्म प्रदेश नाम दियाल गलक। 2008 साल में गांगपुर मिशन के सेंटिनरी यानी 100 साल के जुबली मनाल गलक। 2009 साल से 2011 मार्च तक बिशप जॉन बारुआ ई धर्म प्रदेश के गड़ेरिया रहलाय। उकर बदली हुआल पाछे सितंबर 29 2013 में बिशप किशोर कुमार कुजूर राउरकेला के तीसरा बिशप नियुक्ति पालाय और उकर अभिषेक होलक। ई होलक संक्षेप में गांगपुर मिशन के इतिहास।